जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। सुप्रीम कोर्ट के chief justice BR Gavai गेला 23 जून में आदिवासी और दलित मन के लगिन सुप्रीम कोर्ट के स्टाफ में रिजर्वेशन के सिस्टम लागू करलक। गेलक 75 साल में पहली बार सुप्रीम कोर्ट में आदिवासी और दलित मन के लगिन रिजर्वेशन लागू करल गेलक। सरकार के हर एक कार्यालय में भारत के स्वतंत्र के पछे से ही आदिवासी और दलित मन के लगिन रिजर्वेशन सिस्टम लागू रहे, लेकिन सुप्रीम कोर्ट में ई सिस्टम लागू नहीं रहे, जेके सुप्रीम कोर्ट के वर्तमान CJI BR Gavai लागू करलक। ये रिजर्वेशन सिस्टम आदिवासी और दलित मन के देवल जा है। सुप्रीम कोर्ट के विभिन्न विभाग मन में, जैसन Registrar General, Assistant Personnel Staff, Librarian Clerk आदि कैटेगरी में रिजर्वेशन देवल जाए और ई रिजर्वेशन के तत्काल रूप से 2025 से शुरू करल गेलक। सुप्रीम कोर्ट ने 75 सालों के इतिहास में पहली बार अपने यहाँ काम कर रहे अनुसूचित जाति और अनुसूचित जनजाति वर्ग के कर्मचारियों के लिए नियुक्ति, यानी सीधी भर्ती और प्रमोशन में रिजर्वेशन नीति औपचारिक रूप से लागू कर दी है। सुप्रीम कोर्ट की यह नीति 23 जून 2025 से प्रभावी भी कर दी गई है। लेकिन यह सवाल ये है कि क्या नीति सुप्रीम कोर्ट के जजों की नियुक्ति और प्रमोशन में भी लागू होगी? इसका जवाब ना में है, क्योंकि सुप्रीम कोर्ट ने एससी रिजर्वेशन में रजिस्ट्रार, वरिष्ठ निजी सहायक, सहायक librarian, junior court assistant और चैम्बर अटेंडेंट जैसे पदों पर लागू होगी। इस नई नीति के तहत मॉडल रोस्टर के जरिए सभी कर्मचारियों को तीन वर्गों में बांटा गया है। पहला अनुसूचित जाति, दूसरा अनुसूचित जनजाति और तीसरा अनारक्षित वर्ग। सुप्रीम कोर्ट में ये सर्कुलर 24 जून 2025 से लागू भी कर दिया गया है। जाहिर है, इससे सुप्रीम कोर्ट में काम कर रहे दलित वर्ग बेहद खुश तो होगा ही। सभी गवर्नमेंट संस्थानों के साथ देश के कई हाई कोर्ट्स में भी रिजर्वेशन लागू है। ऐसे में सुप्रीम कोर्ट के कर्मचारियों, अधिकारियों को अलग क्यों रखा जाए? एससी कर्मचारियों को 15%, वहीं एसटी कर्मचारियों को 7.5% रिजर्वेशन का प्रावधान रखा गया है। अब दलित और आदिवासी मन के लगिन ई रिजर्वेशन के कोटा दलित मन के लगिन 15% और आदिवासी मन के लगिन 7.5% देवल जाए। ई एक बहुत ही बड़का ऐतिहासिक फैसला है कि काहे कि 75 साल तक सुप्रीम कोर्ट में आदिवासी और दलित मन के लगिन कोनो प्रकार के रिजर्वेशन देवल नहीं जाए रहे। इकर पहले सरकार के हर एक विभाग में, कार्यालय में आदिवासी और दलित मन के लगिन रिजर्वेशन आए। हाई कोर्ट मन में भी स्टाफ मन के रिजर्वेशन देवल जाए, लेकिन सुप्रीम कोर्ट में आज तक ले देवल नहीं रहे। लेकिन BR Gavai CJI इस सिस्टम के लागू करके आदिवासी तथा दलित मन के एक नया तोहफा दिलक और इकर लगिन गोटा देश के आदिवासी तथा दलित मन के मन में बहुत बड़का खुशी झूम उठे। भारत के वर्तमान chief justice BR Gavai खुद एक दलित है के और वो दलित तथा आदिवासी मन के एक नया तोहफा दिलक। सेकर लगी हर कोई धन्यवाद देवात है। राउर मन के आज के ई वीडियो कैसन लगलक, कमेंट में जरूर बताओ। वीडियो के लाइक कर देबा, शेयर करबा और। कमेंट जरूर करबा। जोहार।